लागी लागी सब केवे, लागी नहीं बोली गाय। वाह भाई वाह। लागी हरि का नाम री जारे होगी कलेजा पाय। क्या बात। इंद्र के न्याती भये पिता जो गंधर्व सेठ, भाई विक्रमादित है जर घर में नावती बेट। जय हो। के इंद्र के न्याती भये पिता जो गंधर्व सेठ, भाई विक्रमादित है जर घर में नावती बहन। तो केवे भरतरी जी महाराज, किन प्रकार देखो ई संसार सागर में जन्म लेवे और किन प्रकार देखो भगवान साधु भेख धारण करे है। तो कवि लोग लिखे है, ओ जां दिन जन्म्या राजा, ए भरतरी वो राजा वो भरतरी जी रा। बाजा वो सुरीरा। ए घर घर बंट्या रे बदामीना बीरा, बदामीना जी रा। घर घर मंगी लवो चाय। ओ जां दिन जन्म्या राजा भरतरी, राजा भरतरी जी रा। हरी हरी गोबर गाय ने, गाय ने जी रा। आंगण लीप करा। क्या बात है। सुबर सहेलियां बुलाई ने, बुलाई ने जी रा। कंचनी कलश भरा। जिन दिन जन्म्या राजा भरतरी वो राजा भरतरी जी। बोलो भगतूर भगवान की जय हो। जिन दिन जन्म्या राजा भरतरी बाज्या रे सुरराय। अरे। घर घर बंट्या हे बधावणा, घर घर मंगलाचार। हाँ। के राजघराणा रे मायने जन्म हुवे। हाँ। तो केवे के साधारण आदमी के लड़को लड़की जन्मे तो कितनी खुशी हुवे। वाह। नंजी आले तो ए जगह कई, ए जगह स्पीकर के डीजे मंगावे। मंगावे। तो उठे ढोल नगारा बाजे। जद केवे हरी हरी गोबर मंगाई ने आंगण लीप कराई, सुबड़ सहेलियां बुलाई के कंचन कलश भराई। पवारा तणी पृथ्वी एक उजीणी, दूजी धारो, तीजो आबू गढ़ को बेटणो। बेटणो। तो जिन टेम भरतरी जी महाराज रो जन्म हुवे, तो कई तो देखो पंडित जी महाराज ने बुलावे और पंडित जी महाराज ने केवे, पंडित जी महाराज, मारे नानिया रा नाम नखतर देखो, काई नखतरा जन्मिया है, काई को नाम पुकारा। तो देखो ब्राह्मण देवता कई तो आपका वेद ने बांचे और कई वार्ता बताए। ब्राह्मण बांछे वेद को और मुनि जगत एक संजोग। जय हो। नाम निकलियो राजा भरतरी, ज्यांरे करम में लिखी जोग। धन्य हो। ब्राह्मण बांछे वेद को, मुनि जगत एक संजोग। नाम निकलियो राजा भरतरी, ज्यांरे कर्मा के मायने लिखियो जोग। जोग। ए माँ, नाम तो आंरो राजा भरतरी है, पर आंके कर्मा रे मायने जोग लिखियो है। तो बात तो बा ई आयगी। जिण टेम राजा भरतरी री माता जी ब्राह्मण देवता ने बोले, ओ बालू जोशी जी थारा आ बेदी ने, वो थारा वो बेदी ने, थारा बेदी ने जी रा। बालकी दोष लगा। कंचन देवां थाने दक्षिणा जोशी दक्षिणा जी रा। नाम आंरो लोट करा। अमर हो जाजो राजा भरतरी रे, राजा भरतरी, राजा भरतरी जी रा। क्या बात है। कागज हुवे तो मैया बांची लूं ए मैया, बांची लूं जी रा। करम नी बांचियो नी जा। बेमाता ने मैया लिख दिया ए माता, लिख दिया जी। बोलो भगतोर भगवान की जय हो। राजा भरतरी जी माता जी बोली रे जोशी, बालू जोशी जी थाका वेद नहीं, बालक दोष लगा। लगाए। इयन का टीपणा ही कई काम का। हाँ। बालक दोष लगाई, कंचन देवां थाने दक्षिणा, ईरो नाम पाछो लोट करा। अरे सा। राजा भरतरी नाम राखबा में जोग ले। हाँ। तो एक काम करो, आंको नाम है जो कोई दूजो काढो। बदलो दूजो। पछे कियां जोग लेवे? हाँ। बी टेम पंडित जी महाराज केवे मैया, कागज हुवे तो माता बांच लूं, करम में बांछा नी जाय। बेमाता ने लिख दिया मैया भोली उम्र रे माय। देख मैया, कोई कागज पत्र हुवे तो बांच हुणा दूं, बाकी ए भगवान के विधाता का जका लेख लिख्योड़ा है, ए माऊं कोनी टले। हाँ, कर्मा की रेखा टाल्योड़ी नहीं टले। अर होणी तो हुयां ही सरे। तो के पंडित जी महाराज, कोई तो उपाय हुवे, कोई तो विधि हुवे। बी टेम पंडित जी महाराज बोले के एक तो राजा कदई सुबर घोड़ी माथे नहीं चढ़े। जे अगर सुबर घोड़ी माथे चढ़ जावे तो उत्तर दिशा के मायने शिकार खेलण वास्ते नहीं जावे। और अगर जाता ही रेवे तो काला मिर्ग ने नहीं खत्म करे। तीन बात को ध्यान राखे तो ये जोग नी लेवे। और तीन बात जके दिन पूरी होगी, बी दिन झोली झंडा हाथे ही मिलेला। उण टेम भरतरी जी री माता जी मन में विचार करे रे, हाल तो टाबर है और पछे आंको ब्याव कर देवां तो ई मुआ जाळ के मायने उलझा जा, पछे कियां जोग ले। पर भाई बात कर्मां की रेखा टले नी। तो भरतरी जी महाराज दिन बढ़ता रात बढ़े है और कांई देखो भरतरी जी महाराज को लाड हुए, कांई देखो कवि लोग लिखे है। आ भरतरी 1 बरसी रा होवे जरी, ए माता जी लाडी लडावे भरतरी। 1 बरसी रा होवे जी जरी, माता जी लाड लडावे। भरतरी 5 बरसी रा ई होवे बे, गुरां कनी भणीवा जावे भरतरी। आ 5 बरसी रा होवे जी बे, गुरां कनी भणीवा जा। भरतरी 12 बरसी रा होवे, बाण विद्या सीखण जावे भरतरी। ए 12 बरसी रा होवे जी बे, बाण विद्या सीखण जाय। तिल बढ़ंता जव बढ़्या और बढ़ती बढ़त बढ़ जाय। जय हो। आपो समायो राजा भरतरी, भयो भर जोबन रे मां। भरतरी 17 बरसी रा होवे जी बे, राणी पिंगला ने लावे। लावे। भरतरी 17 बरसी रा होवे जी बे, राणी पिंगला ने लावे। वाह भाई ब्रह्मा जी। ब्याव कियो राजा भरतरी, वो राजा भरतरी जी रा। नहीं कोई पायो आरो पार। अमर हो जाजो राजा भरतरी रे, राजा भरतरी जी। बोलो भगत और भगवान की जय हो। भरतरी 1 बरस का होवे, ज्यारी माता जी लाड लडावे। अरे। भरतरी 5 बरस का होवे, वे गुरां कन भणबा जावे। जावे। 5 बरस री अवस्था रे मायने भरतरी जी महाराज ने शिक्षा कॉलेज रे मायने घाले। जद केवे 12 बरस का होवे, वे बाण बीजा सीखण जावे। जावे। के साईं, मोटा लोगां का तो पछे मोटा ही काम। भरतरी 17 बरस का, केवे तिल बढ़ंता जव बढ़्या, बढ़त बढ़त बढ़ जाय। आपो समायो राजा भरतरी, भयो भर जोबन के माय। 17 बरस री अवस्था रे मायने भरतरी जी महाराज री शादी करे और राणी पिंगला ने ल्यावे। केवे ब्याव कियो राजा भरतरी, लायो छत्र पिंगला नार, जोड़ी जीवो जुग रे मायने, आंरो पायो नहीं कोई पार। तो केवे जिण टेम राणी पिंगला ने ल्यावे, भरतरी जी री माता जी बोले, बेटा देख, मैं तो बूढ़ो शरीर है, काई ठा भाई ई दुनिया ने छोड़ करे ही जा सकां। जा सकां। पर देख, आ राजा रो एक बात रो ध्यान राखी। बोले काई? के एक तो सुबर घोड़ी माथे मती चढ़ण दीजे, एक उत्तर दिशा ने शिकार खेलण वास्ते मती जावण दीजे। और अगर जे जाता ही रेवे तो काला मिरग ने नहीं खत्म करे। राणी तीन बात को अगर ध्यान राखेली तो ये राजा रेवेला, नीतर है जको झोली झंडा ले लेला। ले लेला। तो केवे 17वीं साल रे मायने राजा भरतरी री शादी हुई, 18वीं साल री बात। एक दिन राजा मेल के मायने सूता सूता राजा भरतरी ने बैराग आवे। और काई देखो वार्ता बणे। अरे राजा ए सूता रे मेल रे ए माई, तरसी ना जागी, वो तरसी ना जागी। हे राणी सेल शिकारी आज खेलणे ने जावां। हे राणी सेल शिकारी आज खेलणे ने जावां। ओ खड़ी पिंगला नार कळपती काया, हे कळपती काया। हे राजा सेल शिकारी आज खेलणे मत जा। हे राजा सेल शिकारी आज खेलणे मत जाओ। ए जी, बोलो भगत और भगवान की जय हो। राजा सूता मेल के माई, तरसना जागी। जागे। ए राणी आज सेल शिकार खेलण ने जावां। हाँ। आज है जको मांको मन है जको शिकार खेलण वास्ते लागो। लागो। हाँ सा। राणी पिंगला केवे, खड़ी पिंगला नारी करपती काया। ए राजा, आज शेर शिकार खेलण मती जाओ। ए पतिदेव, आज म्हारो जीव है जको मांयलो कियो नी माने, और आज है जको आप टाळ करो। टाळ करो। राजा भरतरी केवे, ए पिंगला, मैं तो राजा हां। हाँ। और राजा जो मर्जी चावे, ज्यों ही क्रिया करे। करे। हाँ, राजा तो अपणी मन का मालिक रेवे है। बी टाइम हलकारा ने हुक्म लगावे। लगावे। हुक्म लगावे के रे सुबर घोड़ी माथे जीण मंडाओ। सुबर घोड़ी को नाम लियो राणी पिंगला। राणी पिंगला ने बा बात याद आई रे, आपणे माताजी काई कियो। कियो। उण टेम राजा भरतरी ने ओरूं केवे, राजा, ओ सुबर घोड़ी पर राजा, ए मती चढ़ो वो राजा, वो मती चढ़ो वीरा। उत्तर दिशा ने मती जा। उत्तर दिशा में राजा डर घणो रे राजा, डर घणो राजा, डर घणो वीरा। वाह बजरंग भाई। मानो मारी बात। एक केणो मानो नी मारा साईबा, मारा साईबा वीरा। रंग रसिया सिरदार, मेल पधारो राजा भरतरी रे राजा भरतरी वीरा। प्रीति बढ़ावा पवा। हाँ, बता रही क्या ये? आ पवारा तणी राजा पृथ्वी, राजा पृथ्वी वीरा। एक उजनी दूजी धार। अमर हो जाजो राजा भरतरी रे राजा भरतरी जी। बोलो भगतूर भगवान की जय हो। बी टेम में जिका राणी पिंगला राजा भरतरी ने केवे, राजा। हाँ। सुबर घोड़ी पर राजा मती चढ़ो, मानो मारी बात, उत्तर दिशा में राजा मती जाओ। थे मानो मारी बात, उत्तर दिशा में राजा डर घणो है, मानजो मारी बात। हाँ, रेवे छोड़ावणा। हाँ, ए राजा, केणो मानो नी राजा भरतरी रंग रसिया सिरदार। अरे। मेलां पधारो राजा भरतरी थे पृथ्वी बड़ा पवार। जय हो। पवारा तणी पृथ्वी एक उजीणी दूजी ओ धार। ए राजा, आप है जको शिकार खेलण वास्ते मती जाओ। राजा भरतरी केवे, ए पिंगला, मैं हां छतरी। हाँ। और छतरी है जका लुगायां का बरजोड़ा थोड़ी बरजा रेवा में। पर करी करी छतरियां में फोड़ो पड़ गया। आगे कोई गरीब घरां की बायली ही, जंगल के मायने लकड़ियां लेवण वास्ते गी। तो पुराणी टेम के मायने काई है, खेतां के मायने पाला घणा होता, झाड़ होता। हाँ, होता। कोई झाड़ रे मायने रींछड़ी ही। हाँ। छोरी ने देखी रे दौड़ी लारे। अरे। आगे छोकरी, लारे बा रींछड़ी। कोई खेलड़ी आई। खेलड़ी को ओटो लियो, ज्यों ही बा रींछड़ी आई, हाथ पकड़ लिया। हाँ। हमें हाथ पकड़ लिया, छोड़े जण तो बा खा जावे। खा जाए। छूटे भी हुई कोनी। हाँ। जणे कोई राजा साहब निकलिया। निकलिया। भोम के पेरो देता, कने तलवार ही, घोड़े चढ़ियोड़ा। हाँ। बा बायली बोले, राजा साहब, ओ जिनावर मने खा जाय। खा जाय। थां कन तलवार, ईंको माथो काट दियो। हाँ। जणे राजा साहब कियो रे भाई, कोई का बाल दिखे जणूं लागे तो रींछड़ो है। हाँ। पर एक तो रींछड़ो है कि रींछड़ी? हाँ सा। के है तो रींछड़ी। के जण म्हे तो छतरिया। हाँ। औरत पर तो हाथ उठावां कोनी कियो। कोनी उठावां। जण कियो राजा साहब, औरत पर थे तो हाथ कोनी उठावो। हाँ। पण आ थां कन तलवार है, ईंका हाथ थे पकड़जो, माथो तो मैं काट देऊंगी। हाँ, उड़ा देऊं। कियो हाथ तो मैं पकड़ देऊंगी। अब आ छोकरी है जिकी राजा साहब ने हाथ पकड़ाई और बा तगाड़ी ही नी, बा लकड़ियां आली, छांड आली, बा मेल माथे अर कियो, राजा साहब, आ रींछड़ी अठे ही है, आ तलवार ही अठे ही है। थांके जचे जरे काट दीजो, मैं तो जाऊं। हाँ, मौज करो। अब छोड़े तो भाई के रींछड़ी, बे तो परजा के लागे, राजा लागे तो। कोई जिनावर के थोड़ी राजा लागे। बांके हमने तो कोई हुओ। राजा भरतरी नी माने तो राणी पिंगला, श्री सतवंती राणी पिंगला लीनो भरत ने गले लगाय। ए सुन पति प्यारे, उत्तर दिशा ने आज शिकार खेलण ने मत नी जाय। ए राजा, मानो म्हारी बात। राजा भरतरी नी माने तो देखो राजा भरतरी कांई तो देखो शिकार चढ़े और कांई अमर बात बणे। घुरियो नगारो राजा इंदर को, राजा वो इंदर को पीरा। चढ़िया भरत पवार। चढ़िया भरत पवार। ए नव गज धरती दल चढ़्यो राजा, दल चढ़्यो राजा, दल चढ़्यो जी रा। अरे रे। लीनो खड़ग समाय। क्या बात। उत्तर दिशा ने राजा चालिया, वो राजा चालिया जी रा। जावे मिरगां री शिकार। ये भाई। जाई मिरगां रे घेरो घालियो राजा, घालियो जी रा। बोली हिरण्यां री वो डार। किण विधि आयो राजा भरतरी, वो राजा भरतरी जी रा। मने साची बात बताय। अमर हो जाजो राजा भरतरी। घुरियो नगारो राजा इंद को, चढ़िया भरत पंवार। नव गज धरती दल चढ़ियो जण राजा लीनो खड़ग समार। उत्तर दिशा ने राजा चालिया, जावे मिर्गा री शिकार। जाय मिर्ग्या रे घेरो घालियो जद बोली हिरण्या री डार। किण विध आयो राजा भरतरी, मने सांची देवो बात बता। बता। जिण टेम राजा भरतरी जार मिर्ग्या रे घेरो घालियो, मिर्ग्या बोले, राजा साहब, आज आपको अठे पधारणो कियां हुयो? राजा भरतरी बोले, मिर्ग्या, मैं थारे पति हूँ शिकार करूं। मिर्ग्या बोले, म्हारे पति हूँ शिकार करो? मैं एड़ो कांई गुनाह कर दियो जिको थे म्हारे पति हूँ शिकार करो? राजा भरतरी केवे, मिर्ग्या, कुछ भी हुवे, मैं थारे पति हूँ शिकार करूं। बिण टेम मिर्ग्या है जिके राजा भरतरी ने केवे, राजा। कांई केवे? हे राजा, घास तो खावां म्हे सीवे को म्हारा राजा। हे घास तो खावां राजा सीवे को रे म्हारा राजा। हे म्हे कोनी रे उजाड़्यो थारो बाग भरतरी, कोनी रे उजाड़्यो थारो बाग भरतरी। हे किण रे कारण मिर्गो मारसो। कोनी रे उजाड़ी थारी बाड़ियां भरतरी, किण कारण मिर्गो मारसोई। बोलो भगतुर भगवान की जय हो। हे राजा, घास खावां राजा सीव को, कोनी उजाड़ियो थाको बाग। बाग। किण कारण थे मिर्गो मारसो? हाँ। ए राजा, घास है जको ई म्हे सीव को खावां, हाँ। नहीं उजाड़ी थाकी बाड़ियां, हाँ। फिर भी म्हारे पति हूँ आप शिकार क्यों करो? हाँ सा। बिण टेम राजा भरतरी केवे, मिर्ग्या, कुछ भी हुवे, मैं थारे पति हूँ शिकार करूं। हिरणिया है जकी राजा भरतरी ने केवे, राजा, खेत रुखाळी बाड़ करे और बाड़ी खेत नहीं खाय। राजा डंडे रेत ने बे कठे पुकारण जाय। जय हो। हे राजा, खेत रुखाळी बाड़ करे, बाड़ खेत ने खाय। राजा डंडे रेत ने बे कठे पुकारण जाय। ए राजा, खेत रे रुखाळी वास्ते तो बाड़ करे और बाड़ खेत ने खावणो चालू कर देवे तो के राजा, बी खेत का कांई हाल हुवे। आप हो राजा, म्हे थाकी प्रजा। जब राजा ही आन को ऊंधो काम करी तो प्रजा किण आगे जार फरियाद करी? राजा भरतरी के, मिर्ग्या, कुछ भी हुवे, मैं थारे पति हूँ शिकार करूं। राजा भरतरी बी बिवाण ने के, बिवाण, तू जाळ बिछा और मैं है जको मिर्गा ने टोळ लेन आऊं। वो बिवाण है जको जाळ ज्यूं ही बिछावे, राजा भरतरी घोड़ी रे माथे चढ़ और मिर्गा ने खड़नो चालू करे। ज्यूं मिर्ग आवे और बी मिर्गा को है जको बी जाळ रे मायने पग अळूझ जावे। बी टेम बे मिर्ग्या बिवाण ने बोले, रे हत्यारा, ए पापी, म्हारे पति ने छोड़ दे। राजा भरतरी और वो बिवाण है जको बा मिर्ग्या ने बोले है, आज तो मिर्गो आयो है जाळ रे मांयने। और आज तो शुरुआत है। अब रोजीना ओयन को काम चालू है, प्लेटफार्म थांको साफ कर दिया क्यों? कर दिया नोरता पहले। हाँ, घणा दिन हो गया था। तो चाहे मनुष्य हुए, चाहे पशु हुए, पक्षी हुए, कि जब सब सारो उड़ जावे, जद एक परमात्मा याद आवे। केवे ने दुख में सिमरण सब करे, सुख में करे नहीं कोई। जे सुख में सिमरण करे तो बांके दुख कांई का होय। राजा भरतरी आज ए मिर्ग्या है जकी मन में विचार करी री, भगवान अब बचावे तो बचा दे। बी टेम बे मिर्ग्या है जकी भगवान को पुकार करे है। हे म्हारे पति सारा, हे प्राणी बचा, अहिरणी अरजी करे म्हारे पति सारा, प्राणी वो बचा। हिरणी अरजी करे। हिरणी ऊभी अरजी करे, हिरणी ऊभी अरजी करे, समदर में डूबी नाव रामा, समदर में डूबी नाव, म्हारे पति सारा प्राणी वो बचा। हिरणी अरजी करे। जय हो। बावरिया ने बावर मांडी 64 फंद लगा। बावरिया ने बावर मांडी 64 फंद लगा। संवरा 64 फंद लगा। हिरण्या कूद बनी में रळगी। हिरण्या कूद बनी में रळगी। ओ मिरगा रो झिल गयो पार। हिरणी अरजी करे। तीन पगां थणी खड़ी मिरगली, हरि सूं हेत लगा। तीन पगां थणी खड़ी मिरगली, हरि सूं हेत लगा, रामा हरि सूं हेत लगा। भगवत रो सिंहासण डोल्यो, भगवत रो सिंहासण डोल्यो। आ बावरिया ने बिसेबरे खा। हिरणी अरजी करे। हिरणी ऊभी अरज करे। समंदर में डूबी नाव, म्हारे पति सारा प्राणी वो बचा। हिरणी अरजी करे। बोलो भगतूर भगवान की जय हो। हिरणी ऊभी अरज करे। ए समरा, समंदर में डूबगी नाव, म्हारे पति सारा प्राण बचा। हिरणी हर ने अरज करे। करे। बावरिया ने बावर मांडी, 64 फंद लगाय। हिरण्या तो कूद बनी में रळगी, मिरगा रा झिलगा पाय। जद केवे तीन पगां तणी खड़ी मिरगली, हरि सूं हेत लगाय। केवे सच्ची आत्मा भगवान ने पुकार करे तो भगवान किसा न किसा रूप में आर भगत की सहायता करे। करे। तीन पगां तणी खड़ी मिरगली, हरि सूं हेत लगाय। भगवत को सिंहासन डोल्यो जण बावरिया ने विष भर खाय। जो बो बिबाण है जेको बी मिरगां ने पकड़िया ऊबो, हारू बम्बी रे मायने कोई सरप निकले और बीने डसे, डसते पाण बो मिरग है जेको हाथ में छूट जावे। बो बिबाण राजा भरतरी ने बोली, राजा, ओ मिरगो जीवतो नी जाणो चाहिए। राजा भरतरी के रे भाई, मिरगो जीवतो नी जावे तो तू भी जीवतो कोन रेवे। तू थारो जीव सोरो कर ले और ओ मिरगो जाणे रे मैं जाणूं। राजा भरतरी मन में विचार करियो, अबे इयां मामलो कोन पार पड़ता। जिण टेम राजा भरतरी बे बाण सांधे और कांई देखो मिरगां री चालू करे है और कांई कांई भगत लोग में गए हैं। पेलो बाण राजा बावियो, जद मिरगो लियो सिंगां से हेटा। जय हो। दूजो बाण राजा बावियो, मिरग्या लियो मोरां सूं टाळ। वाह भाई वाह। तीजो बाण राजा बावियो, जद मिरगो गियो रे पधार। चौथो बाण राजा बावियो, जद मिरगा रे होयो कलेजा पार। पेलो बाण राजा बावियो, मिरग्या लियो सिंगां से टाळ। टाळ। बाण की दिशा चेंज कर दी। दूसरो बाण राजा बावियो, जद मिरग्या लियो मोरां से टाळ। मिरग्या आडी फिरगी, मिरगा ने खत्म नी हुबा दियो, खुद खत्म। तीसरो बाण राजा बावियो, मिरगो गियो पधार। चौथो बाण राजा बावियो और कांई तो देखो मिरगा रे जिण टेम कलेजा के पार होवे। ए खाई तड़ाची मिरगो गिर पड़्यो, वो मिरगो गिर पड़्यो जी रा। बोली हिरण्या री वो डार। जोगी बण जाजो राजा भरतरी रे, राजा भरतरी जी रा। अमर हो जाजो राजा भरतरी, वो राजा भरतरी जी। बोलो भगतूर भगवान की जय हो। खाई तड़ाच मिरगो गिर पड़्यो, बोली हिरण्या री डार। अरे जोगी बणोला थे राजा भरत। तो ओ मिरगो केवे जी टेम प्राण छूट्या नी, मिरग्या ने है जको केवे थोड़ा राजा भरतरी ने मारे नजदीक बुलाओ, मारे राजा थोड़ी हथाई करनी है। राजा भरतरी ने बुलावे तो मिरगो है जको राजा भरतरी ने बोली, राजा कोई बात कोनी, थे मारो शिकार करियो, क्योंकि ई संसार सागर के मायने आया जका ने एक दिन जावणो पड़ी। ई बात को मने कोई धोखो कोनी। पर हे राजा, म्हारे ई शरीर के मायने कई कई वस्तु है जिकी काम आने वाली है। तो के राजा, ए वस्तु है जकी तू एळ मती गमाई, इतो काम तो म्हारो भी कर दीजो, मरता की इच्छा है म्हारी। राजा भरतरी बोले, काई? बी टेम वो मिर्गो है जो राजा भरतरी ने बोले, राजा, अरे राजा, आ सींग दीजो जूना जोगी, अरे म्हारा राजा। आ सींग तो दीजो जूना जोगी, अरे म्हारा राजा। हे वे घर करी अलीक जगाई जी, घर करी अलीक जगाई। हे म्हारा पावें दीजो कायर चोरे, निर्मल राजा। हे वे रण से जो भग जाई जी, रण से वे भग जाई। हे म्हारा नैण दीजो चंचल नारे, निर्मल राजा। वाह भाई। हे वा बैठी करे शृंगार जी वा, बैठी करे शृंगार। हे म्हारी खाल दीजो गोरखनाथ, निर्मल राजा। जय हो। होवे राखे कोई दोनां पे विचाई जी, राखे कोई दोनां पे विचार। हे मीठी रो भक्षण राजा तू करी म्हारा राजा। हे मीठी रो भक्षण तू करी म्हारा राजा। जोगी बणेला राजा भरतरी। बोलो भगतोर भगवान की जय हो। ए राजा, म्हारी सींग है जिकी कोई जूना जोगिया ने दीजो। दीजो। ताकि वो घर घर अलख जगार आपकी ओदत पूर्ण कर दे। हाँ। म्हारा सींगड़ा दीजो जूना जोगिया ने, घर घर अलख जगाई। ए म्हारा पांव दीजो कोई कायर चोर ने। चोर ने। ताकि वो रण से भाग जाए। भाग जाए। म्हारा नैण है जको दीजो कोई चंचल नार ने, ताकि बा बैठी करे श्रृंगार, मिर्गा नैणी नार बाजे। जय हो। इयान की बाई ने मत दे दीजो कि आंख्या तो है ही कोनी, नाम गयो रामजोत। हाँ। जद कियो, ए राजा, म्हारी खाल दीजो गुरु गोरखनाथ ने, राखे कोई धूणा पे बिछाय। बिछाय। ए राजा, म्हारी खाल री है गुरु गोरखनाथ जी महाराज ने दीजो, ताकि म्हारी भी गति हो जा। आ जा। जय हो। ए राजा, मीठी को भक्षण तू करी। करियो। ए राजा, म्हारो शिकार करियो, जित्ती थारे मीठी काम आवे, हाँ, जित्ती तू काम में ले लीजे। हाँ। और मिर्गो मरतो मरतो के राजा, तू जोगी बणेला। अरे। क्योंकि शेष पत्यां रो मृग, हाँ, एक हो। इतो केर मृग तो है जको प्राण त्याग देवे। हाँ। राजा भरतरी मन रे मांयने विचार करे रे खोटी तो आपां कर दी। कर दे। क्यों? केवे है, हर इकसार है जको आदमी को है जको दिमाग इकसार रेवे कोनी और गुण है जका इकसार कोनी रिया करे। जैसे तीन देवता ब्रह्मा विष्णु महेश, तो तीनों देवता का तीन गुण है, रजोगुण, सतोगुण और तमोगुण। तो गुण आपणा मायने एक ही रेवे है और एक रेवे, दूजोड़ो आवे जण वो आगे रेवे जको जातो रेवे, क्योंकि चेंजिंग होता रिया करे। तो कि जैसा गुण होवे तो वैसो ही व्यवहार होवे। तो राजा भरतरी ने पाछो विचार आयो रे, मन के मायने विचार करे रे, शेष मिर्ग्यां को पति एक मिर्गो, आपां बीको घाव करियो, आ मिर्ग्यां को आपां ने श्राप लाग। हाँ। राजा भरतरी मन में विचार करी रे, महाराज के धूणा माथे चालां और कीं सुधार हुआ। राजा भरतरी कांई तो देखो बी मिर्गा ने घोड़ी रे माथे पटके है। चारूं पगां मृग बांधियो और दीनो घोड़ी पर डाल। सामा मिलिया गोरखनाथ जी, राजा मन में करे विचार। चारूं पगां मृग बांधियो, लीनो घोड़ी पर डार। सामा मिलिया गोरखनाथ जी, राजा मन में करे विचार। विचार। मन में विचार कियो, महाराज जी धूणे रे माथे चालां। तो राजा भरतरी ज्यूं ही बी मृग री शिकार ले धूणा माथे जावे, तो बी टाइम गुरु गोरखनाथ जी महाराज राजा भरतरी ने बोले रे, राजा भरतरी ने बोले रे, हत्यारा पापी, दुष्टे, तू मृग की शिकार ले मारे धूणा माथे आयो है। हाँ। हाँ? मुंडो मत दिखा क्यों? हाँ, जातो रे। थारो मुंडो देखी माने पाप लागे। हाँ। राजा भरतरी केवे, महाराज, पांच, केवे चार बाण खर्च करिया हूँ। हाँ। जणो खत्म हुयो रे, मैं तो राजा। और राजा तो शिकार करिया करे गयो। हाँ। गुरु गोरखनाथ जी महाराज केवे रे, आपको राजा नहीं कहते। क्या? राजा वो होता है जका सिंह का शिकार करता है। तू भोला भाला जिनावर की शिकार करी र केवे के राजा। राजा भरतरी के मैं तो अज्ञान के मायने कांड खत्म कर दियो, पर थे अठे भगवान का भजन करो, या तो मिर्गा ने सरजीवत करो, नी तो चार बाण खर्च करिया तो मिर्गो खत्म हुयो। और क्यों संतां, थाके चार बाण खर्च करबा की जरूरत कोनी है। हाँ, एक बाण और मार कन पड़ियो है क्यों? बाकी है। थांका तो आंतड़ा बारे काढ़ जाएंगे। या तो ई मिर्गा ने सरजीवत करो, नीतर ओ पांचों बाण थां तक तैयार है। हाँ, तैयार है। तो कवि की कल्पना है कि वे ने राजा जोगी अग्न जल जाकी उलटी रीत, डरता रीझो परशुराम थोड़ी पाले परी। प्रीत। जल जोगी यमराज अग्नि से, जल जोगी यमराज अग्नि से। आऊं है जका केवे के संत महापुरुष केवे के भाई आंको भरोसो नी करो। ए कदई है जको पासो चेंज कर देवे। राजा है, जोगी है, अगन है, जल है। ए केवे उल्टा ही बिया करे। आंको कदी भरोसो नी करणो। गुरु गोरखनाथ जी महाराज मन में विचार करे, राजा है, अज्ञानी है। और धूणा माथे आ ली है चिमटी राखी, देखो काई तो गुरु गोरखनाथ जी महाराज बी मिर्गा पर डाले काई अमर बातां। आ चिमटी राली राजा, ओ चिमटी राली बाबो, आ राखी की वो बाबो, वो राखी की जीरा। मिर्गो दौड़ बनी मैगा। जाई मिर्गा रे वेले रल गयो रे मिर्गो, रल गयो मिर्गो, रल गयो जीरा। खुशी मनाई सगळी वाह, वाह। अमर हो जाजो राजा भरतरी, राजा भरतरी जी। बोलो भगतूर भगवान की जय हो। चिमटी राली बाबो राख की। अरे। मिरगो दौड़ बनी ने जाय। जावे। जाय मिरग्या रे भेळे रळ गयो जण खुशी मनाई सगळी डाळ। जय हो, जय हो। ज्यूं ही बा चिमटी, हाँ, चिमटी राळो जी एक दो के, हाँ। कीं कीं पासा बैठा हुआ है। हाँ। तो ज्यूं ही है जका गुरु गोरखनाथ जी महाराज चिमटी भर और बा राखी राळी है। राळी। तो मिरगो तो इयन को भाग्यो जको वो जेवड़ू ही आते में। हाँ। अब वो मिरगो तो जाय और मिरग्या के भेळे रळियो तो खुशी मनाई है हगळी डाळ। हाँ। मिरग्या राजी है रे, म्हारे पतिदेव वापिस जीवता हो। हाँ, हाँ, हाँ। अब वो मिरगो तो जीवतो होगो। हाँ। और राजा भरतरी है जका गाय दोगा। हाँ। क्योंकि राजा भरतरी मन के मायने विचार कर्यो रे, आपां तो ओ इयन कोई काम ही, क्योंकि कोई जिनावर जीवतो रेवे जका ने खत्म कर दिया। खत्म करबाळो ही क्या? बाकी इयन को मंत्र आ गुरु महाराज कने, गुरु महाराज हाचो मंत्र जाणे जको मरियोड़ा नी जीवता कर दे। राजा भरतरी मन में विचार करे रे, ओ मंत्र आपां सीखां। सीखो। और आपां तो आपणी नगरी के मायने कोई ने खत्म ही कोनी करां। हुबा दिया। जे हो जावे तो चिमटी राखी राळ पाछा बैठा कर दिया। कर दिया। राजा भरतरी वे बाण कमंडल तो है जका नीचा राळ दिया, जार महाराज के पगां पड़ गया। हाँ। हे महाराज, मैं आपको शिष्य बणूं। गुरु गोरखनाथ जी महाराज कियो रे राजा, तू तो हाल बाळक है और तने हाल ठा कोनी है, भक्ति बहुत दोरी है और तू म्हारो शिष्य नी बण सके। जाओ, राज करो। राजा भरतरी के नाई महाराज, मैं आपको शिष्य बणूं। उण टेम गुरु गोरखनाथ जी महाराज राजा भरतरी ने शब्द समझावे राजा। आ शब्द री ए लागे जो ही जाणे, ए गाफली नहीं जाणे भाई। शब्द री लागे वो ही जाणे, गाफल नहीं जाणे भाई। नहीं जाणे भाई, नहीं जाणे भाई रे शब्द री, नहीं जाणे भाई शब्द री, लागी वे जो जाणे, गाफल नहीं जाणे भाई। राम के लागल कन के लागी, लागी सीता माई, ओ राम जी, लागी सीता माई। हनुमान के ऐसी लागी, हनुमान के ऐसी लागी, कूद पड़्यो लंका माई। शब्द री लागी वे जो जाणे। आगा पल नहीं जाणे भाई। बोलो भगतों और भगवान की जय हो। शब्द की लागी वे जो ही जाणे, आगा पल काई जाणे भाई। भाई। देख, जका शब्दां के लागी है, शब्दां ने पेछाण्या, बाने ठा है। के ने हीरा की गत जमरी जाणे रे, जे कोई जमरी होय। तू राजा है। अठे फकरों के चक्करों में मती पड़ो, जाओ राज करो। बी टेम नी माने, उण टेम गुरु गोरखनाथ जी महाराज केवे, राजा देख, राम के लाग लखन के लागी, लागी सीता माई। अरे हनुमान के ऐसी लागी को कूद पड़्यो लंका। ऐसी लगन लागणी चाहिए। राजा भरतरी के, नहीं महाराज, मैं आपको शिष्य बनूं। गुरु गोरखनाथ जी महाराज मन में विचार कर्यो रे, हमें आ राजा हूं लारे कियां छुड़ावां? गुरु गोरखनाथ जी मन के मायने विचार कर्यो रे, आपां डायरेक्ट अगर चेला मोड़ देवां, तो आपां ने पिंगला नारी को श्राप लाग जाए। राजा भरतरी, गुरु गोरखनाथ जी महाराज मन के मायने विचार कर्यो, राजा ने पाछा मेल रे भेज दिया। जको उठे जायां बाद रे मायने राणी पिंगला आवण देर नहीं ही और आपणी लारे, हाँ, लारे छूट जाए, मुआ जाल में राजा लाग जाए। राजा भरतरी ने गुरु गोरखनाथ जी महाराज केवे रे भाई, देख, यूं है जको मैं जको आपने शिष्य नहीं बनाऊं, क्योंकि मैं चेला की है जकी परीक्षा लेऊं। देखो, चेला ही दो प्रकार का व्या करे। एक तो चेलो हुवे, चेलो तो वो हुवे जको गुरु महाराज की आज्ञा को पालन करे, गुरु महाराज की शब्दां माथे चाले, वो तो चेलो हुवे। एक चांटी हुया करे, क्या करे चेलो और चांटी। चेलो और चांटी किया, कोई गुरु महाराज कने दो चेला रहता। गुरु महाराज मन में विचार कर्यो, बेटा चेला है कि बेटा चांटी है, आंकी परीक्षा तो करां। हाँ, आंकी बी टेम गुरु गोरखनाथ जी महाराज राजा भरतरी ने बोली, राजा, यूं चेलो नी बनाऊं, मैं भी चेला की परीक्षा लेऊं। राजा भरतरी बोले, महाराज, काई आज्ञा है? कि आप ए जगह मेल रे मायने जावो और आपरी राणी पिंगला ने माता के पिंगला भिक्षा ल्यावो, तो ही मैं चेलो बनाऊं, नी तो आज बनाऊं कोई काल बनाऊं। राजा भरतरी बोले, महाराज, वो ही काम हो? बोले, वो ही। राजा भरतरी केवे, महाराज, मैं हमें जाऊं और बाहर भिक्षा लेन आऊं, क्योंकि राजा भरतरी रे तो वो शब्द रूपी कांटो लागोड़ो हो। केवे ने कांटो लागो सत्संग रो मारी खट करियो दिन रात। हाँ। पाछा बावड़े उठे राजा भरतरी ने गुरु गोरखनाथ जी बोले, राजा, हिज जावो? के मैं जाऊं पछे मेलां। के आ कपड़ा में? आ कपड़ा में जावो तो थाने कोई भिक्षा नी देवता। ए केसरिया जामा उतारो, भगवा वस्त्र धारण करो, झोली खाक में लेवो, हाथ में कमंडल लेवो और जार अलग अलग बड़े जगाओ। तो राजा भिक्षा देवे, यूं थोड़ी देवे। तो राजा भरतरी काई तो देखो बे अपना राजा वाला कपड़ा है जका चेंज करे है और कई अमर बात बण जावे देखण। एक केसरिया जामा राजा ए पहाड़ी आवो राजा वो पहाड़ी आधी रात। की ना वगी वई में। की ना वगी वई में। झोली तो लीनी राजा कांके में वो राजा, कांकी में राजा, कांकी में जी रा। अरे रे। जावे उजीणी टेक। वाह भाई। जाई डोढा में गेलो पाड़ियो राजा, पाड़ियो जी रा। खड़ा खड़ा अलख जगा। वाह। भिक्षा देवो माता पिंगला, ए माता पिंगला जी रा। साधु खड़ा है दुआर। अमर हो जाजो राजा भरतरी वो राजा भरतरी जी। बोलो भगतूर भगवान की जय हो। विष्णु भगवान की जय हो। केसरिया जामा राजा पहाड़िया, कीना भी भगवा बेस। झोली लीनी राजा खाक में, जावे बे उजीणी ठेठ। जाय डोढिया में हेलो पाड़ियो, खड़ा खड़ा अलख जगाय। भिक्षा देवो माता पिंगला, साधु खड़ा ये दुआर। राजा भरतरी जान केवे, माता पिंगला भिक्षा डालो। बी टेम राणी पिंगला है जके दासी ने केवे, दासी, आज परणीज र आया बाद रे मायने कोई सुरीली आवाज रे मायने कोई संत आया है। और जा तू भिक्षा दे रा। दासी है जकी हीरा मोती रो थाल भर लेन आवे। लो महाराज भिक्षा। राजा भरत के ना, मैं दासी की हाथ की भिक्षा नहीं लेऊं। माता पिंगला आवे तो भिक्षा लेऊं। तो बा दासी राजा भरतरी की ही के रे फकड़ा, मैं कोई साधवां के या फकड़ा के केबाळी दासी थोड़ी हूँ। मैं तो दासी तो हूँ तो राजा भरतरी की हूँ। अरे सा। और हमके पिंगला को नाम लियो तो रावळा के मायने बॉक्सिंग बाजी की कमी कोनी है। हाँ। हाँ, थोथा बांडा पड़ेला। पड़ेला, चामड़ी ले ले या ऊंचे। हाँ, इती बात केवे राजा भरतरी ने हंसो आ जाए। अबे। राजा भरतरी के छोरी वो दिन भूल गई। हाँ। एक दिन तो मैं तने डायजा के मायने लेर आयो। लाया। और आज म्हारे सामने जबान लड़ावे। हाँ। दासी है जकी राजा भरतरी की सूरत देखे। आहा, दासी है जकी, दासी है जकी बेचैन हो जावे। मुर्छी खार पड़े। और बा हीरा मोती रो थाळ भरियो, धय धड़िंदा नीचो पड़े है। हाँ। और दौड़ी दौड़ी जावे मेलां के मायने जान राणी पिंगला ने केवे, राम जी थाकी खोटी करी। करे। ये दासी, म्हारे राजा साहब शिकार खेलण वास्ते गया है। हाँ। और इयां कांई आडी ठेडी बोले। हाँ। के बे जका सुरीली आवाज के मायने अले गले करे ने, बे दूजा नी है, बे राजा भरतरी है, राजा जोगी हुगा। हुगा। के नहीं, कदे ही नी हो सके। हाँ। के नी हो सके तो आप जान देख ल्यो। निंगे करो। राणी झरोखा रे मायने देखे तो राणी भी बेहोश हो जावे। 5-10 मिनट चेतो करे और राजा भरतरी ने आई और राणी पिंगला केवे, राजा साहब, ओ कांई काम करियो? आप तो राजा हो और ये भगवा वस्त्र कियां धारण करिया? राजा भरतरी के नाई, मैं तो साधु माता और मने भिक्षा घाल। आ राजा नी आ। राणी पिंगला मन में विचार करे रे, तावड़ा के मायने गया। कठे यांकी नस ओडी टेडी होगी, बात कांई है? हो सके तो इसा मरदां के। आप राजा हो, राजा भरतरी के नाई। हाँ। राणी पिंगला केवे नाई, केवे नींदर की सोर में मोर छुपे नी, सोर छुपे नी अग्नि दिखाया। चंचल नारी का नैण छुपे नी, कर्म छुपे नी भभूत लगाया। कि राजा, आप तो राजा ही हो। के नहीं, मैं तो एक साधु हूँ। बी टेम राणी पिंगला केवे, राजा साहब, आप इयां गेली गेली बातां कियां करो? बी टेम राणी पिंगला है जकी राजा भरतरी ने बोले, आ राणी राजा ने जोग धारण करियोड़ो देखे, तो राणी भी है जकी यूं पागल आळा नाई वे करबा लाग जावे और केवे, अरे आ खड़ी रे पिंगला, ए नारी लटिया तोड़े, ए लटिया तोड़े। ए राजा एक ही दिन पकड़्यो, हाथी प्रीत कांई तोड़ो। हे राजा एक दिन पकड़्यो, हाथी प्रीत कांई तोड़ो। राजा भरतरी। खड़ी वो पिंगला नारी कलपती काया, कलपती काया। वाह भाई। हे राजा, मुझे भी ले चलो साथ, अठे कियां छोड़ो। हे राजा, मुझे भी ले चलो साथ, अठे कियां छोड़ो। वाह बजरंग जी। ए जी। बोलो भगतोर भगवान। जय हो। खड़ी पिंगला लठिया तोड़े। अरे। ए राजा, एक दिन थे पकड़ियो हाथ, इयां कांई प्रीत तोड़ो। तोड़ो। ए राजा, आप भगवा वस्त्र कर्या तो ही थोड़ो घणो म्हारो तो सोचता। हाँ। एक दिन तो भरी सभा के मायने हाथ पकड़ सात फेरा खार लेन आया। आया। और आप ए जगह जोगी बणगा। बणगा। तो म्हांको कांई होई? हाँ। और कुण ओ राजपाट संभाली? बी टाइम राजा भरतरी के नहीं माता पिंगला भिक्षा दे। राजा भरतरी के तो ओ ई है जको लागोड़ो बैराग। बी टाइम ओरू राणी पिंगला है जकी राजा ने समझावे, राजा, ए कंवारी होती तो पीपल ए पूजती वो राजा, वो पूजती जी राम। लागो हथले वांरो ई गोद्यां खिलायो नहीं लाल। एक बालकियो म्हारे जलमी तो वो राजा, जलमी तो जी राम। करतो उजीणी रो ई राम। चतर जमारो राजा, तोरो घणो रे राजा, तोरो घणो जी राम। रेणु खांडा री ना। वाह। बाल रंडापो राजा, दोरो घणो राजा, दोरो घणो जी राम। अमर हो जाजो राजा भरतरी वो राजा भरतरी जी। बोलो भगतूर भगवान की जय हो। बी टेम राणी पिंगला केवे, हे राजा, कंवारी होती तो पीपल पूजती। पूजती। लागो म्हारे हथले वांको पाप। पाप। दूधां ने भीजी राजा कांचली, नहीं खिलायो गोद्यां में लाल। लाल। एक बालकियो म्हारे होवतो, करतो वो उजीणी को राज। राज। हे राजा, हाँ। अगर एक ही म्हारे टाबर होवतो, नान्यो। तो मैं बीके सारे म्हारी जिंदगी है जिकी पूरी कर देती। हाँ। और बीने बणातो राजा, एक बालकियो म्हारे होवतो, करतो उजीणी को राज। बाल रंडापो राजा दोरो घणो, बेणो खांडा की धार। धार। हे राजा, आप थोड़ो घणो तो सोचो। बी टाइम राजा भरतरी कहे, नहीं माता, तू मने भिक्षा घाल। और मैं तो आज हूँ जगह पे भगवान का भजन ही करां। तो राणी पिंगला मनावे तो भी राजा नी माने। माने कोनी। तो राणी पिंगला केवे, कोई बात कोनी राजा, क्योंकि आप भगवान के भजन करबा की सोच ली तो आ कोई जरूरी थोड़ी है कि भाई महाराज बणो और जंगल के मायने जार भगवान को सुमरण करो। देखो राजा, ऐसा ऐसा देखो गिरती के मायने ऐसा ऐसा संत हुआ जका का नाम आज भी अजर अमर चाले है। तो आ कोई जरूरी थोड़ी है, थाने भगवान को सिमरण करनो है तो आप अठे भी कर सको। बी टेम राणी पिंगला राजा भरतरी ने बोले, राजा, अरे मैं धूणो तो घलाई दूं बादल, ए मेल में पीव जीव म्हारा वो आसन डोल्या रही माला। ए धूणो तो घलाई दूं बादल, ए मेल में पीव जीव म्हारा वो आसन डोल्या रही माहिला। बेटी रे पंखा हवा, ए घाल सूं पीव जीव म्हारा ओ संग में राम जी रो नामिया। वाह। ए बेटी रे पंखा हवा, ए घाल सूं पीव जीव म्हारा ओ मैं तो लेवां राम जी रो नाम। बोलो भगतोर भगवान की जय हो। ए राजा साहब, धूणो घला दूं बादल मेल में पीवजी म्हारा आसन डोढिया रे माय। अरे। बेटी पंखा हूं हवा थाके घाल सूं। ए पिया, मैं भी साथ के मायने भगवान को नाम लेऊं, थाके हाथ रे हाथ रे मायने मैं भी भगवान को सुमरण करां। करां। और आप जको जाओ मत। राजा भरतरी केवे नहीं पिंगला, केवे ने बेता पाणी निर्मला पड़्या गदेला होय। साधु तो रमता भला जाके दाग न लागे। मैं साधु उबे कोनी, मेलां के मायने बैठ बैठ भगवान को सुमरण करां, भगवान की भक्ति करां। और मेलां के मायने बैठ बैठ जका भक्ति करी, सुमरण करी, माने अब के। हाँ। ठेठ मेल दिया गया। लॉकडाउन में। हाँ, हाँ। तो राणी पिंगला मन में विचार करियो, राजा यूं तो माने कोनी। अरे। क्यों हठीला है कि मने राज हठ, तिरिया हठ, जोग हठ और एक बालक हठ। क्योंकि ए हठ कर लेवे ना, जण बचे देखे इनका माने कोनी। कोनी माने। हाँ। तो राणी पिंगला कांई है कि हमेशा जब चौपड़वासा खेलती तो रोजीने राणी जीतती। राणी है जकी राजा ने हमजावे कि आपने आ इयान की शिक्षा कुण दी? बिण टेम है जका राजा भरतरी है जका केवे आ शिक्षा मने ज्ञान होगो गुरु गोरखनाथ जी रे द्वार है। बी टेम राणी रीस आवे, कांई गुरु महाराज ने गाळ देवे है और केवे है, आकड़ी पिंगला नारी कल्पती काया, ए कल्पती काया। ए तेरा मरे जो गोरखनाथी राज छुड़वाया। हे तेरा मरे जो गोरखनाथी राज छुड़वाया। राणी पिंगला ई मत देखो रानी, गाल लगे मोए खारी, लगे मोए खारी। हे कोई लिखिया विधाता, देख लेख टले नहीं टाले। ये कोई लिखिया विधाता, लेख टले नहीं टाले। ए जी, बोलो भगतों और भगवान की जय हो। खड़ी पिंगला नारी कळपती काया, मरजो थारा गुरु गोरखनाथ जी राज छुड़वाया। अरे। इयान का गुरु महाराज काई काम का, राजपाट छोड़ और झोली झंडा दे दिया। बी टेम राजा भरतरी केवे, राणी मत दे गोरां ने गाळ, लगे मोय खारी। लिखिया विधाता लेख टले नहीं टाले। ये तो विधाता के घरूं लिख्योड़ा। और देख राणी, थारे मारे सीर संस्कार तो यो। अब देख, मैं एक साधु हूँ और मने भिक्षा दे ताकि मारा गुरु महाराज मने उडीके। हाँ, लेट हुआ। बी टेम राणी पिंगला मन के मांयने विचार करियो रे, सब बात तो कर्मा की है, पर राजा एक मारी शरत है कि आप मारे चौपड़ बासा साथ में खेलो, अगर मैं हार जावां जण तो हे जको राजा आप जाता रहिजो कि भाई मैं जाण जाऊं कि विधाता ने ओ ई मंजूर है। और मैं अगर जीत जाऊं तो राजा 1 लाख थाने जाबा दूं कोनी। आ मारी भी शरत है एक अंतिम। राजा भरतरी के कोई बात कोनी थारी, अगर आ शरत है तो आ भी इच्छा पूरी करां। हाँ, तो राजा भरतरी और राणी पिंगला देखो चौपड़ बासा खेले, काई तो राणी है जकी डाव बावे ने काई बातां बणे। ओ पेलो तो डाव ई राणी ए बावी ओ, वो राणी वो बावी ओ धीरा। आया दो अरी चार काई मूर्ति राणी गिर पड़ी रे राणी, गिर पड़ी वो राणी, गिर पड़ी धीरा। ओ राजा राणी ने चेतो वो करा। दूजो तो डाव ई राजा बावी ओ, राजा बावी ओ धीरा। आया 14 और ईसा। आया 14 और सात। अमर हो जाजो राजा भरतरी, राजा भरतरी जी। बोलो भगतों और भगवान की जय हो। पेलो डाव राणी बावियो, आया दोय और चार। अरे। हाय मुरछी राणी गिर पड़ी। हाँ, बोलो तमिड़ो। राजा राणी ने चेतो करा, हे राणी, हाल तो म्हारी तो बारी कोना है, तू पहली बेचेत होगी। हाँ। दूजो डाव, राजा बाव्य आया 14 और 7। अरे। 21 आया। हाँ। राजा भरतरी सीधो तूंबी में हाथ घाल्यो। घाल्यो। बी टेम राणी पिंगला केवे, राजा, वाकई के मायने ये तो विधाता की बात है, विधाता ने मंजूर है। ऐसा। अब मैं आपने रोकूं तो कोनी। हाँ। पर हे राजा, थोड़ाक आप दब जाओ, क्योंकि आप नया नया साधु बण्या हो। थाने हाल मांगबा की है जिकी प्रैक्टिस कोनी। हे राजा, थोड़ाक दब जाओ, थाने वास्ते रसोई बणा दूं, 2-4 दिन की सामग्री बांध दूं। तो केवे राणी 5 सेर को चूरमो बणावे। राजा भरतरी ने के, ओ आप साथे ले जाओ। राजा भरत के, ना, म्हारे तो ई तूंबी में मावे ने, ई तूंबी में ही घाल दे। हाँ, मैं इयां को ले जाऊं राजणा में थैलियां में बांध बांध। तो केवे 5 सेर को चूरमो बणावे बी तूंबी रे मायने घाले तो फिर भी वा तूंबी खाली रह जावे। राणी पिंगला ने विश्वास ऊपर है तो कोई सच्चा गुरु महाराज का चेला है। राजा भरतरी जिण टेम भिक्षा ले और पाछा जावे और गुरु गोरखनाथ जी महाराज ने केवे, महाराज, मैं जको भिक्षा ले आया और आप है जको अबे म्हाने चेला बणावो और ई भक्ति को मार्ग बताओ। बताओ। बिण टेम गुरु गोरखनाथ जी महाराज केवे री, वा री वा राजा, थारे जियां को साधु नहीं तो कोई जोगी हुयो, नहीं कदई हुएला। राजा भरतरी री अमर कथा सुणेला, सांभळेला, अमरापुर पावेला। जय हो। तो राजा भरतरी ने जिण टाइम गुरु गोरखनाथ जी महाराज सिर पर हाथ मेली गुरु मंत्र हुणावे और राजा भरतरी ने केवे तपस्या के मायने बैठावे, तो राजा भरतरी ने नींद आबा लाग जाए। लागे। राजा भरतरी नींद ने केवे, ए नींद, ए नींद, मटका। मैं राज छोड़िया, पाट छोड़िया, एड़ी सुंदर म्हारी राणी छोड़ी, पर तू म्हारो लारो कोनी छोड़ियो। ये बावळी तो नी होगी, म्हारे कने टंगाई लेवे। राजा भरतरी केवे, देख नींद, तने मैं जागा बताऊं। जका देख कोई रजायां के मायने लाड करे ना थारा, बां कने जागे। जाती रे। अरे जिण घर ए जाईजे बेरण नींद न आवा, घर जाईजो म्हारी नींद आवा, राम नाम नहीं बा। ये जिण घरे जाईजो बेरण नींद जा, घर जाईजो म्हारी नींद न आवा, घर राम नाम नहीं बा। ए राम नाम नहीं भावे जां घर, हरि भजन नहीं भावे। ए राम नाम नहीं भावे जां घर, हरि भजन नहीं भावे जां घर। बां कळंतर, बां कळंतर जाईजे बेरण नींद न आवा, घर राम नाम नहीं बा। के तू जाजे राज द्वारा के रसिया के भोगी। ए के तू जाजे राज द्वारा के रसिया के भोगी, ए निजरा के रसिया के भोगी। मारो लारो छोड़ बावली, मारो लारो छोड़ बावली, मैं तो रमता जोगी वां घर। ये वां घर जाईजे बेरण नींद सभा में झूठ बोले, निंद्रा करे पराई। ए भरी सभा में झूठ बोले, निंद्रा करे पराई, ये निंद्रा, निंद्रा करे पराई। वाह, वाह। ए वो घर निंद्रा तने सूपियो, वो घर निंद्रा तने सूपियो, ये जाजे बिना बुलाई। ए वो घर निंद्रा तने सूपियो, जाजे बिना बुलाई। घर जाजे, ओ छोड़ घर जाइजे बेरण नी, नवा घर राम नाम नहीं बा। केवे भरतरी, सुण मारी निंद्रा, या नहीं तेरा बासा। आ केवे भरतरी, सुण मारी निंद्रा, या नहीं तेरा बासा, ये निंद्रा, या नहीं तेरा बासा। ए राज छोड़ने, आ राज छोड़ने लीवी फकीरी, राज छोड़ने लीवी फकीरी। ए अलख मिलण री आशा वां घर, ए जिण घरे जाइजो बेरण नी, वां घर राम नाम नहीं बा। ये कोई सफल कमाई मां राजी भरतरी कीनी, वो भरतरी कीनी। इसी वरे रे कारण जोगी फकीरी राजा धारी। जय हो। मालिकी रे वो कारण जोगी फकीरी राजा धारी। ओ कोई सोवन सीकरी रे माई सांकड़ी सेरी, ए सांकड़ी सेरी। ये जाने गावे वो दरीड़ा नाथी भजनी डाले। जय हो। ए जाने गावे वो दरीड़ा नाथी भजनी रा लेरी। बोलो भगत और भगवान की जय हो। भरतरी जी महाराज की जय हो। इण प्रकार देखो राजा भरतरी है जका जोग धारण करियो। करियो। बोलो विष्णु भगवान की जय हो।